यहाँ से कार वाला सर्कस भी चालू हो जाए, आप सबके जानकारी कराया जाता है। क्या हो राजू? ढेर दिन में आलवान जहाज बनवा बड़ मेला में करे वैसे होता रहा कुश्तिया घटन का हो गंगा आलवान थकारी देखे बहुत पानी पड़े तो सब बरखा उरखा से भीज गल बन जगह आता जी हमारा तमाम दर्शकों के हार्दिक यहाँ पे तजिया 20 साल मेला बा। यहाँ 5 जगह झलुआ उलुआ सब लगल बा। आगे चल के दिखाओ तो नहीं हो। झलुआ देख के एकदम मजा आ गया बा। एकदम यहाँ खुशी मानी जाए मेला माइल बनी जाए झलुआ उलुआ देखे झलुआ झूले पकड़बे जूम करी खचुआरमा मेला करे रात के एंजॉय करते नहीं जाक देखन जाक चेन्नई यहाँ मेला लगल बा। बहुत बारिश पड़ता है, छत्ता लेके आयल बन जाए। लंठू अब ब्लॉग वीडियो मांग रहे ना, ब्लॉग वीडियो देख। बारिश के मौसम बा, गंगा भाई छत्ता लेके आगे आए चलता देखन जा केना बारिश भइल बा। छत्ता हाथ में ले आयल बन जाके नाच देखे और मेला देखे। यहाँ हाथी बनवा है, झलुआ बा, यहाँ ट्रेन बा, सब कुछ बा। बाबा बाने हम धर्मेंद्र केवट और ये गंगा केवट देखा जाए तरे केना पानी बरसल बा। पानी में मेला लगी, सब कचरा कचरा बा। आउट एरिया से जाए पड़ता हमन के घरे। देखा जा केना बस बारे मेला बा और मौत के कुआं बा। मोटरसाइकिल घोगियाता। अब हमन के आउट एरिया रह जात नहीं जा, रात के समय बा। अब देखा जा मेला हेयर बा, सब मेला में कचरा कचरा बा। भाई भूतहा जाए बा तो 10 किलोमीटर भूतहा बा। भूतहा से चल जाए हाथीवनवा से 10 किलोमीटर। अरे नहीं होता झलुआ उलुआ खाली लगल बा, नहीं झलुआ झूले शांत जगह है बा। देखन जाए ओ मोबाइल गाय हमन के जात नहीं झुलुआ झूले। अब गंगा संगतिया बा जाता नाई वाला झलुआ झूले। ट्रेन चलाए ट्रेन बैठन जा, ट्रेन बैठन जा। चल ट्रेन हमके जाते जा ट्रेन में बैठे। अब देखन जा टिकट केना बा, प्राइस ओकर कितना है।
यहाँ देखा जाएगा ट्रेन के नाम महंगा होगा 100 रुपया। यहाँ सब भीड़ लगल बा। 50 रुपया में झुलात नहीं आना लोग। यहाँ दीदी बा बहनी 80 का टिकट देती है और 100 रुपया एक आदमी के लिए दिया। दोस्तों हम यूट्यूबर लोलो केवट यहाँ देखा जाए झलुआ बहुत महंगा इसी बा। 100 रुपया टिकट लेती है एक आदमी के। यहाँ चाहे झलुआ झूला चाहे कुछ झूला 100 रुपया टिकट है। भाई लोगन अधिवनमा झूला झूले के बाद नाच झूले के बाद चाहे ट्रेन झूले के बाद 100 रुपया टिकट है। ऐसे बोलो से रामग्राम 17 बरारी चला जाए मस्त सस्ता टिकट बा। यहाँ कमर का गेटे लगे ठड़ियाले में जाकर यहाँ भाई साहब गाड़ी दे झलुआ झूला बड़का वाला झलुआ झूलो के कुआं देखो तब 100 रुपया टिकट है। 100 रुपया फिक्स बा। यहाँ एक कम बेसी नहीं। यहाँ झलुआ उलुआ सब आदमी झूलत ना। हमारे के यहाँ मौत के कुआं के पाछे यहाँ हड़िया के अगोरत कब खाली हुई। पैसा तो उतना बा नहीं बजट 1500 बा। तो 1500 में 5 जगह झूले 500 खत्म। हमन के घर अपने गाँव रामग्राम 17 बरारी में और हमन कहीं जब पिपराहिया के आल बन जा खाती बनवा मनोरंजन के बहुत महंगा टिकट बा। यहाँ पे कोनो व्यवस्था उतना नहीं बा। सब पानी पानी हिला बा। यहाँ पानी पूरी अब बनवाया जाता नहीं। होटल में रात हो गई बा 10:30 बज गई बा। हम वीडियो बनावा तनी नाली हमन के दुकान में आ गए बानी जाके यहाँ नाश्ता करे चाहे कुछ भाड़ में जा। बाकी बड़का बरसा लुका के मारे यहाँ बानी जा। भाई साहब चाउमीन ऑर्डर कर दिला है। चाउमीन आता और चाउमीन खा के मेरे घर जाएगा। बहुत बरखा बरसा था मैंने हमारे के चाउमीन आवता नाश्ता वहाँ लगाता देखेंगे। प्लेट में हाल चाउमीन फूल आएगा। यहाँ कटोरा मिलता थोड़ा थोड़ा। आप चाउमीन लगा रहे और गरम कर रहे हैं। बड़ा बारिश होता है बनवा मेला में। हमारे भाई छलता उड़ा लिया। हमेशा साइकिल टुकड़ा होते हैं। रात हो गई बा जाते हैं जब पान खाए। कहाँ बा पानी की दुकान।